बता, कोन तोला लाल आँखी बताइस दई? अउ जे तोला लाल आँखी बताइस होही नी, तेकर आँखी निकाल के ओकर तुलसी चौरा म मढ़ा दूहूँ किहिस। जम्मो परिवार सालिकराम हे कहिके पानी रुकोही, नानमुन क्रोध हे गा। भीमसेन ल कथे, बेटा, मोला कोन लाल आँखी बताही रे? तुँहर असन रहत ले काबर रोवत हस तेला बता। तोर पिता के याद आगे। अब पिता के याद आगे किहिस तब कहे लगे, दाई, हमन पाँच-पाँच झन बेटा हन तेला तोला दुख देत हन वो, कोनो गारी गलत दे हन का? तेमे रोवत हस। अब परम पिताजी स्वर्ग म निवास करत हे, अब ते इहाँ रोबे, त ओकर आत्मा शांत होही का? कइसे? कथे, नी रो बेटा, लान भात किहिस गा। अब भात लान किहिस त वो रांधे नइ हे ददा। ये तो रोवई म भुला हे, काला रांधे रहा। अब भीमसेन ल श्राप रिहिस हे दोनागिरी पर्वत के। हाँ, एकर जनम दोनागिरी पर्वत में होइस भीमसेन के। अउ जइसे जनम होइस नी, हाँ, पवन देवता कन से जनम, कोठेला लइका, अउ ओतकी जुवार बघवा दहाड़ दिस। अब बघवा दहाड़िस तब बघवा के दहाड़ में कुंती ओ लइका ल छोड़ पारिस ददा, अउ छोड़िस ते चट्टान में गिर गे लइका, चिंवचांव नी करत हे लइका, रोइस होइस नी। अई मोर लइका ल उठा लेथों दई कहिके उठाइस नी, लइका ल कहीं नी होइस, ओ पथरा चूर-चूर ले हो गे रहय ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई लइका ल मैं पटक डारेंव दई, अब पटक डारेंव कहिके दूध पिए पान करवात हे, दूध पियत हे। अब दूध पियत रहय तब लइका मन माता के दूध पीथे नी, त मन आनंद हो जाथे। हमू मन अपन-अपन महतारी के दूध पिए हन, कइसे? अब दूध पियत रही ततका जुवार लइका आनंद रथे, गोड़ ल पटकथे, हूँ, हूँ, हूँ कहे। कइसे? अब पटक दिस गोड़ ल गा दोनागिरी पर्वत में, एक अंगू डोंगरी भसक गे ददा। कइसे? अउ डोंगरी भसकिस ते दोनागिरी पर्वत प्रगट हो गे। अरे बालक, अपने का माता का गोरस पीकर मद में चूर हो गया, अब मेरे ऊपर पैर पटकता है, जा मेरा श्राप है। ते कतको खाबे, कतको पीबे, पेटहाच रबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको खाबे, कतको पीबे, पेटहाच रबे। अइसे कहि दिस नी, तब तो कहे लग गे, कुंती माता कथे, माता का लइका ल पेटहा कही, तोर आरती थोरे उतारही भई। कुंती खड़े हो गे, ए द्रोणागिरी महाराज, तोर शरीर उही तमाशा मत होय कि मैं लिखवात हों का? समय देख के वह करो ना, कथा बिगड़थे, ध्यान सबके एती आथे, कोई झन नहीं तो ओला देखे, एती काला देखे। ओकरे सेती मैं बना दे हूँ नियम, ओती लिख के दूहूँ बाद में समय देख देख के। त ई कर चिल्हर खोजबे तब कइसे? बैंक थोरे हन हमन ददा। हाँ, जेला देना हे ते ठोंक दे, चिल्हर वाला काम नहीं। अंते तंते जाथस तेकर रेट बना हे, सेकर का रेट हे? बात समझ आथे नी? अतका धर के जाना हे कि त ओतकी धर के जही उहाँ। अब इहाँ बर 50 रुपया, 40 रुपया दे कथे या। अतका सस्ता हे का भगवान के कथा? काली बताएंव का अयोध्यापुरी में टरक टरक घी जाथे, ओकर नाव वाव नी ले। हव, वो महात्मा जी बइठे, पूछ, ओमन जानथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान के का भई, अमूल्य हे भगवान के कथा। त इहाँ ते अब 10-20 रुपया खोजबे त कहाँ मिलही? अब ध्यान लगा के कथा म ध्यान रखो। हव, अउ शांति बना के बइठो, हे नी? अउ तुमन घूमते रहू त काला कथा सुनहू? हमन आयोजन करता मन एती तेती होबो त आयोजन हमन करबो, पइसा तुमन ल देना हे, तिही सवाद नी पाबे त का मतलब? हे नी? तो ध्यान लगा कथा सुनो भइया, अपन अपन जगह म सब व्यस्त रहू त फेर नी बन पाए, कथा ल ध्यान लगा के सुनो, हे नी? प्रेम से बोल। अब व्यवस्था बनाबो कबो नी, त 3 दिन कथा ते 9 दिन के कथा करवा, वो व्यवस्था नी बना सकत, जनता ल कोन संभाले सकही बता? हैं? ये बात हे, तो अपन अपन जब पाछू आए, पाछू असन जगह मिलही ओला। अब पाछू आके आघू म बइठहूँ कही तब कहाँ हो? कोनो का बबा थोरे लागत हे बबा। अपन उठ के थोला बइठार दिही तोला हो। हे नी? तो अब व्यवस्था अपन अपन बना लिही, ध्यान लगा कथा म ध्यान दो। वो व्यवस्था बनाई म समय बीत जाही त फेर आयोजन करता मन कहाँ फल पाहू तुम? ध्यान लगा कथा सुनो। घेरी बेरी एती आना नहीं, यूट्यूब चलत हे, हे नी? त कथा ल ओमन सेव करही, अउ घेरी बेरी एती आबे त ओमन ल टेंशन होथे। हव, वइसे काटे लागही ओमन, परेशानी ओमन ल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। मोला खदर मसर होथे नहीं ते अच्छा लागेच नहीं। हे नी, एकरे सब इहाँ अब चल भई। हाँ, एलाउ कर दे रहे हूँ मैं, लेकिन अब काली तो सख्त करे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। बोलत रहे तो सूत्र बिगड़ जाथे ना जी, हे नी? का भाव से हम बोलत हन ना, फिजूल के बात बोलना पड़ जाथे। ये तो ध्यान लगा कथा सुनो, अंते नहीं। ए दहा टमड़त हस का, ए दहा? गड़बड़ होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? कथा म ध्यान रहा, अंते ध्यान नहीं, झूम जाओ ताली बजा के, है ना? रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जिस चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर रोवत हस तेला बता। कथे बेटा, पिता के याद आ गे रिहिसे, ए, है नी? तोर पिता के याद करत रहेंव माँ, दे मोला भोजन किहिस। वो तो भोजन बने नहीं हे। हाँ, भीमसेन कहे लगे, रांध लेते तहन मंझनिया भर रोवत रहितेंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मोला भूख मार दे, अब कइसे करंव? कथे बेटा, तुरंत बना देथंव, है नी? त कतको खाबे, कतको पीबे, पेटहा रबे, कहिके आशीर्वाद दे रिहिस। कुंती उकर द्रोणागिरी ल किहिस, हाँ, ते मोर बेटा ल पेटहा होय कहिके श्राप देथस, त महूं माता हंव, महूं आशीर्वाद देथंव। जय माँ कुंती कहिके खाही नी एक कांवरा, ओकर घांटी काट ले पेट भर जाही, का समझ? अइसे किहिस, द्रोणागिरी सीट ले होगे, आइसक्रीम खा के फरार होगे। वो दिन ले भीमसेन ला श्राप रिहिसे, कतको दे देते ओकर पेट नी भरे। कइसे? अब कुंती माता के नाव लेके एक कांवरा देते नी, ओतकी म ढेकार मारतिस, सब उठ जातिस, सोच गे बस। ये आशीर्वाद के पावर हे ददा, माँ के पोरसे कथे, माता के पोरसे। कइसे? माता पोरस दिही नी, त तोला संतुष्ट होना च परही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भीमसेन, हाँ, गरीबी परिस्थिति में यापन करत हे, जीवन यापन, हाँ, उहाँ ला जाए महल ले, तिही में जीवन यापन करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बन गे हे धृतराष्ट्र अउ राजकुमार बने हे कोन? दुर्योधन। हाँ, अउ दुर्योधन अउ 100 भाई कौरव में दुर्योधन, सबले बड़े दुर्योधन, अउ एक झन ओकर बहिनी रिहिस, ओकर नाम रिहिस दुशाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जयद्रथ बर बिहाव हो रिहिस। हव, एमन गर्भ से पैदा नी ले हे त कहाँ? वो हड़िया ल निकले, हड़िया ल। कइसे? हाँ, ये गांधारी अउ ये धृतराष्ट्र, ये मन तो बड़ा, हाँ, दोखही दोखहा रिहिन, इंकर बर बिहाव नी होत रिहिस। त गा, धृतराष्ट्र अउ गांधारी के, धृतराष्ट्र अतका कन दोखहा, लड़की देखे ल जाय भीष्म पितामह, अउ लड़की देख के आय, जइसे बरात जाबो कहत रहय, एती मउर ल बांधे, वो ओती ल खबर आ जाय, बरात झन आहू गा, कइसे? वो दुल्ही डउकी मर गे कहि। ओकर नाम के मउर ल बांधे, अउ ओती दुल्ही मर जाय, अतका पन दोखहा, ये अंधरा धृतराष्ट्र हव। त कई जगह होगे, राजरानी बनही बहिनी, भले अंधरा हे त अंधरा हे या, एकरे हाथ बात होही, तारा कुची लिही धरही, दे देव, अंधरा होय कहीं होय, बने बने लड़की ल दे देगा, फलदान हो जाय, दिन तिथि धरा जाय, अच्छा मउर ल बांधे अउ निकलबो कहत रहय, ओतकी जुवार खबर आ जाय। भाई के बरात म तो कइसे, वो दुल्ही डउकी मर गे। कइसे? वो बरात जवइया मन सीट ले होगे। भाई के नहीं जान भइया, एकर में जाबो कहि तैयार हो रथन भइया, वो तो मरिच जाथे, काला बरात जाबो। कई घांव मउर उतर गे का। कइसे? उसने गांधारी की स्थिति, गांधारी अति सुंदरी, बड़े बड़े राजा मन आय तो रिश्ता तय हो जाय। जइसे अब बरात आही कहि स्वागत करबो कहत रहय, खबर आ जाय, बरात वरात नी आय गा। कइसे होगे? वो दूल्हा अच्छा मर गे। कइसे? ये गांधारी दूल्हा मर जाय, अब ये धृतराष्ट्र के दुल्ही मर जाय, ये दोकही दोकहा। कई झन दुल्ही ल ए खा डारिस, कई झन दूल्हा ल ओ खा डारिस। भीष्म पितामह कथे, "हे भगवान, ये अंधरा ए, एकर जुग जोड़ी जोड़हूं तब बनही।" बात ल सुनिस गा, गांधार नरेश में एक झन लड़की कही, ऊंचे पहुंच गे। भीष्म पितामह ल देखिस त गांधार नरेश कथे, "आव, आव महाराज, स्वागत। कइसे आय?" कथे, "तोर घर लड़की सुने हों त आय हों।" कथे, "लड़की त हावे अउ बड़ सुंदर हे बबा, लेकिन बताय बात बने हे, मोर बेटी दोकही हे," किहिस ओ। कइसे? फलदान होथे, तय हो जाथे, अच्छा बरात अवइया रथे, ती दिन दूल्हा मर जाथे भई, बताय बात बने। त उसने तो मोरो टूरा दोकहा हे किहिस ओ। वो अंधरा हे थे, लेकिन बरात जाबो कथन, अब वो दुल्ही मर जाथे। बताय बात बने, महूं बता देत हों। गांधार नरेश झलोक असकटा गे हे, भीष्म पितामह झलोक असकटा गे हे। त एक काम करथन, कइसे? दोनों झन ल जोड़ देथन, मरही दोनों के दोनों मर जाही, खतम कर तमाशा ल। अब बनही दोनों के दोनों बन जाही। कइसे? मरही ते दोनों के दोनों मर जाही, अब बन गे त दोनों के बन जाही। अइसे किहिस गा, फलदान कर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि जरूर धर लिस, लेकिन भीष्म पितामह ल डर होगे, अंधरा ए, हे नी? अब कोन जनी वो दोकही जादा होही, तिही मर जाही बबा। तब व्यास नारायण कर चल दिस ओ। गुरु कर जाना चाहिए, कोई समस्या होथे त। कइसे? गुरु के तीर पहुंच गे व्यास नारायण करा। कोन? भीष्म पितामह। त गा, हे नी? गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु कर चल दिस, प्रणाम गुरु जी। कथे, "आव, आव, आव महाराज।" कइसे? कथे, "दिन तिथि धर दे हों गा, गांधार नरेश में गांधारी अउ धृतराष्ट्र के दोनों के, हाँ, फलदान कर दे हों, दिन तिथि धर दे हों, त कते जादा अमंगली हे?" कहे लग गे, "ए गांधारी जादा हे, ए अंधरा नी बांचे रे, मरिच जही," किहिस। "ये मउर बांधही अउ मर जही।" त कइसे करों, ओकर उपाय तो होही महाराज। कथे, "ले, मउर बांधे बर मोला बलाबे," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मउर बांधहूं अउ पांच कदम मैं आघू रेंगहूं, तहन बरात निकलबे। अब मैं नियम बताहूं, तेला करबे। कथे, "हव गुरुजी, तिही पूजा करबे तब शुरू करहूं शादी ला।" आगे गा गुरुजी पूजा पाठ करे शुरू कर दिस। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। त गा ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगल बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अब फोकट थोरे वो देवता ही ते हे। कई झन कथे, "बाम्हन देवता ल मत बलाहू यार, अब्बड़ चढ़वाथे," कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे ना भई, अइसे त वो देवता हे त ओकर दान दक्षिणा नइ करबे अउ लक्ष्मी ल चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी मंदिर बनाए बर दान करो ना तुमन, तोर घर ला नइ बनाही त कबे ते। ये मंदिर बनत हे पाछू में, एम बइठे हन ते प्रांगण, मंदिर प्रांगण हे, अउ मौली माता के मंदिर बनत हे। हव। अब मोर ऊपर तो विशेष कृपा हे भई, वो देवी मन के मैं बता देत हव। हाँ, जहाँ भी जाथन तहाँ ओकर दया होथे, कृपा होथे। हव, वह बस्तर गे रहेन गाँव गा, सती माता कथे, सती माता, उही ला बस्तरहीन कथे ओती। अउ रात भर कीर्तन चले रहय त ओंघासी, अब कहाँ सुतन? तब साधु संत मन का मंदिर देवाला ल देखी, मंदिर में सुत दे, मंदिर में सुते त भीतरी में नाचे होगा छन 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 छन। बस्तर में त अब्बड़ देवता हे, सुतने नइ देव। ओ घुंघरू बाजे छन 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 छन, एमन कहा, "वो दे, वो दे," कथे, "चुपे रहा।" वो सुतन नी दे, कइसे करन? जाके वो दरवाजा ल खटखटाएंव, हई, हमन तोरे सेवा करे बर आए हन दई, अउ रात भर तोरे कथा बोले हन, सुतन परन नी देबे, कइसे बनही? अइसे कहिके वो दरवाजा ल खटखटाएन गा। हाँ, तहन बंद हो गे, अउ सुतेन, ते 11 बज गे। वो पुजारी आइस, वो घंटी के तरी में सुते रहेंव, त बजइस होही त नी सुनतेंव गा। वो पूजा करके चल दिस, पाटा के बेड़ी लग गे, उठ के देखथन, चलो पोहा गे कहत, घड़ी ल देखथन त 11 बज गे, फेर पाँव परेंव, उसने मत सुताबे, कीर्तन बिगड़ जाही कहे। त अइसे अइसे देवी मन के, हाँ, महिमा। त ए पावर हे, नानमुन देवी नी होय। कइसे? हाँ, वो तरिया म रिहिस कथे, बिचारी फेर भांठा म निकल गे। तुंहर मन के मया के मारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ओकर बर तो भाई सब चीज हे तो ओकरे, का चीज हमर हे तेला बता। मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। सबे तोरे माँ, हई नी? अब ते देत हस त हमन जियत हन, अब तोरे चीज ला तुही ल देना हे। कइसे? अरे 200 कमात हस त 50 रुपया ला तिहां दे दे, 150 रुपया ल भले खा लेते। मैं कल बतात रहेंव का, ये बात हे तो कम से कम धर्म काम में अपन चार आना लगाना चाहिए। चाहे मंदिर बने, देवाला बने, कथा भागवत हो, हे नी, चाहे काकरो हित कर दे, कोनो मर हर गे तेमे सहयोग कर दे, ये सब चीज ह भगवान ला प्राप्त होथे जी। एकरे सेती तो धर्म टिके हे। हाँ, वही धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम करना हे हमन ला जीवन में कुछ न कुछ सार्थकता। मैं कल बतात रहेंव, 17 करोड़ के राम मंदिर बनाए हन हमर आश्रम में, बतात रहेंव नी, त वो कहाँ के पइसा? सब आपे मन के, सब दानदाता मन सब देथे। हाँ, अउ दीन हे तेकर से मंदिर बन गे, मूर्ति ल एक झन दे दीन, एमे जतको लागत लगे महाराज, मूर्ति ल हमन देबो। अउ मूर्ति अब आश्रम में विराजमान, अउ 17 करोड़ के राम मंदिर हे, त ओमे मूर्ति बइठारबे ते अब कतका के बइठारबे, अब समझ जा। वो फब जाए ततका के लइक बइठारबे। ये तो एक एक झन दान देने वाला, अइसे अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सफल हो गे मंदिर, अब पूजा आरंभ हो गे। ये अउ दान देने वाला मन के कमीच नहीं, मंदिर जरूर बन गे, लेकिन दान आतेच हे। वो मंदिर भर नाव लिखबे नहीं तो वो नहीं पूरे, जगह नहीं पूरे, अतका दान दाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सब चलत रथे, कृपा हे मालिक के दया हे। अउ कतका जुआन तोर घट ल दबा दिही नी, कतका ल दान कर देबे, कई झन जमीन ल चढ़ा दीन, हे नी, कई झन मन ह जमीन ल चढ़ा दे, बाबा आश्रम में रहूं कथे, रहे रह, हे नी, तोरे चीज ल खाबे, तोरे चीज के पूजा करबे, अउ भगवान के देन हे, चल। कई झन जमीन चढ़ा दीन, कई झन दान कर दीन, अउ चलत हे भगवान के दया से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, दान से बड़ा कल्याण हे, हे नी? सुंदर व्यास नारायण पूजा करिस, मउर ल बांधिस अउ पांच कदम रेंग दिस अउ जा बराती। अउ इहां में महा, हे नी, काल के माला जाप करत शिव जी के। अब देख बेटा, छह भांवर करवाबे, अब एक भांवर ल रोक देबे, अब एक भांवर ल जइसे गांव सिहार ले निकलही, त अबगा दुल्हीच ल घुमा देबे, दूल्हा ल मत घुमाबे, दुल्ही ल। कहाँ? कथे डूमर के पेड़ में किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव गुरु जी, ये चले लग गे। अब एती माला जाप करे लग गे महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। व्यास नारायण शिव जी के नाम जाप करत हे, महाकाल के माला जाप करत हे, एकर जीवन सलामत रहे महाराज। अब बरात निकल गे ददा, जइसे बरात आ गे, बरात आ गे, गांव के मन कहा, ये पहिली बार हे जे बरात आहे दई, नहीं तो ओकर मुर्दत के नेवता आय, दूल्हा मर जाय, ये दारी दूल्हा आहे बने। अउ का जानत हस बहिनी, भांवर के जुआन रठ जही त का जानत हस। वो देखनी पड़ गे गांव भर के मन, परघई भांवर परिस, छठवां भांवर होइस तहन भीष्म पितामह कथे, बस हो गे। अई त सात भांवर होथे का बाबा, हमन नी करवान, एक भांवर ला रोक दिस। अउ राजा घर के बात कोन का कही, जइसे बिदा होके निकलिस हे, त सिहार में निकलिस ना, गांव के बाहर, तब गांठ ल छोड़ दिस, अउ डूमर के पेड़ ल एला घूम बेटी किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डूमर के पेड़ ल घूम दे, अइसे किस गा। अब का जाने नियम होय कि बिचारी, अई नी घूम दिस ओहा गा। ओतके जुआन मासिक धर्म आगे कोन? गंधारी माता के, अउ डूमर ह पाके रहय तेमे कीरा बलबलात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे वो घूमिस नी, त छइहां वो कीरा पर गे ददा, डूमर के कीरा के। उही संस्कार हे ओकर। कइसे? हाँ, समय बीतिस ते गर्भवती हो गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 7, 8, 9, गांव के मन कथे, "राजरानी गर्भवती बहिनी, इमे आही कहाथे, 10 महीना होगे।" कई झन के 10वां म आथे गा, 11 महीना। अई, वो हे, एको महीना ल भुला गे होही रे किहिस। 12 महीना होगे। गांव कथे, "गर्भवती नहीं बहिनी, केछुआ जार हो हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, कइसे? 12 महीना गर्भवती, एको कन हे, हे नी? हाँ। 9 महीना, 10 महीना म आ जथे ददा, ये तो बड़ा गड़बड़ हे। अउ होबे करी त का फुटबॉल? काय अइसे कथे, बाबू नी आइस, न नोनी आइस बहिनी, त काय? न बाबू नी आहे, नोनी नी आहे, अई त काय आहे कथे, वो तो फुटबॉल ल होय हे। अब्बड़ मांस के लोथड़ा, व्यास नारायण ल बोलइन, कइसे करबो महाराज? ये तो, हे नी, लड़की आइस न लड़का नी आइस, होबे करी ते मांस के लोथड़ा। त एक काम करो, एला 100 टुकड़ा काटो किहिस। त पुरोचन नाम के पंडित ल बलइस, अउ कहे लगे, एला 100 टुकड़ा काट। हाँ, वो 100 टुकड़ा कहत कहत 101 टुकड़ा काट दिस ओ। एक ठन उपरहा, अउ उपरहा होइस, गारी दिही व्यास नारायण के, टप ले ओला धरिस, अउ अपन जेब में भर दिस गा मांस के टुकड़ा ला। अब पगही ले आव, घी लाव, कुंवारी धागा लाव किहिस गा। अउ कटे रहे ते मांस के डली डाले, अउ घी डाले, कुंवारी सूत में बांधे, त पुरोचन पंडित पूछिस, "एला कइसे करहू महाराज?" कथे, "मंत्र अभिमंत्रित करके राखबो, तहन का होही?" इहिचे लइका निकल, ओ सट ले हेर के निकाल दिस। ए बाबा, मोरे बंगाली में लइका हो जाही, गड़बड़ हो जाही। अइसे कहिके, "ए त महाराज, एला उपरहा काट पार रहे हंव।" हाँ, व्यास नारायण कथे, "अब मैं 100 टुकड़ा कहे रहे हंव, 101 ठन होगे भाई, कइसे करंव?" त ले एक ठन में दू ठन डार दे किहिस। त दू ठन डालिस, तब उही चुकिया म ले निकले हे 100 झन कौरव म। अब एक झन दू ठन डल्ली रहिस, ते एक ठन छोटे हे, लड़की होगे, ओकरे नाम दुसाला, सबले बड़े दुर्योधन। त एमन कहाँ निकलिन? उ पगही ले। हाँ। अब पति अंधरा हे त अंधरा हे, त ए काबर अंधरी बनिस होही? त पट्टी बांध डारिस अइसे, "अई, मोर पति नी देखे दई, ते दुनिया ल देख के मैं का करूं?" अउ पति नी देखत हे, त नी देखत हे, हाथ ल धर के ते नी रेंगास। त पति घलोक अंधरा होगे, यहू अंधरी बन गे। हे नी, ले टमड़त रहाव। अब एक झन दू झन होतिस ते बात अलग, 101 झन लइका हे। अब वो पट्टी बंधा हे अउ रोए गा चिरो बोरो लइका मन। त एक झन ल पियाय, ओला सुतात हों कहाय, दूसरा ल धरहूं कहाय, उच लइका ल धर डारे। ओ पियत हे ते पीतेच हे, रोवत हे ते रोतेच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंजाल होगे रे, जंजाल होगे ना। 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 माया के नगरी जंजाल होगे ना। माया के नगरी जंजाल होगे ना। ओ, माया के नगरी जंजाल होगे ना। माया के नगरी जंजाल होगे ना। लइकापना ला गंवा डारे खेल में। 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 जवानी जरगे जी काम के डब्बा तेल में। जवानी जरगे जी काम के डब्बा तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जरगे जी काम के डब्बा तेल में। जवानी जरगे जी काम के डब्बा तेल में। खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। जंजाल होगे ना, माया के नगरी जंजाल होगे। जंजाल होगे ना, माया के नगरी जंजाल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इही 100 भाई कौरव मन वो चुकिया ले निकले हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव में भीमसेन अउ दुर्योधन, ये दोनों झन में कट्टर दुश्मनी। हाँ, भाई सही हितैषी नहीं, न भाई सही बैरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों कट्टरता हे ये। भीमसेन अउ दुर्योधन के नी पटे। हाँ, कहे लग गे, उहाँ आगी डलइया रहय, घी डलइया अउ कोन हा? शकुनी, भांचे कहाय जा रहा। वो नंबर 1 के टोनहा रिहिस ओ ह गा। से पासा रखे रहय, पासा। आदमी हाड़ा के पासा हे, नंबर 1 के टोनहा। तंत्र मंत्र जतका होथे ते मइनसे के हाड़ा म होथे, अउ दूसरा हाड़ा म नइ होय। मइनसे हाड़ा ल फेंकाय पाय हस? मुड़ी ल डोलाओ, सुकुरदुम हो जथो। मइनसे हाड़ा फेंकाय रथे कन्हो करा? कइसे? दूसरा जीव भले हाड़ा गोड़ा ल पा जाबे, लेकिन मइनसे के ला मर गे त माटी दे दे, नइ त दाह संस्कार कर दे। कइसे? ये आदमी हाड़ा बड़ काम आथे, तब तो देवता मन सब आदमी हाड़ा के हथियार बना हे। दधीचि नाम के महात्मा, भागवत कथा के प्रसंग, अपन शरीर ला दान कर दीस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। नानमुन पावर हे, वो वज्र कथे ते काय, इंद्र देवता धरत हे, वो दधीचि के ओकर पक्ति हे, रीढ़ के हड्डी ल धरे। साधु संत में अब्बड़ पावर, तपस्या कर करके हाड़ा पक गे। अउ तेज हे, अतका तेज हे, तो रीढ़ के हड्डी ल धर रथे वो इंद्र। वज्र किहिस नहीं तो ओकर बबा नइ बाँचत हे, अतक पावर। अउ हाड़ा रही तेकर हथियार बना के देवता मन सब धरे, दुनिया के रक्षा करत हे। नानमुन बात हे, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। साधु नइ रतिस नहीं, दुनिया बाँतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते मइनसे हाड़ा बड़ काम आथे। जादू मंतर वाला मन हाड़ा धर रथे का के? मइनसे हाड़ा के। खोपड़ी धरे हे ते काय? मइनसे मुड़ी हे। कुकुर मुड़ी थोरे काम आही। नइ आय ददा, मइनसे मुड़ी हे वहा। अउ ते पूछबे नहीं तो दूसरा दूसरा बताथे। अइसन नइ हो बबा, मइनसे हाड़ा म प्रयोग होथे अउ तंत्र मंत्र हे। ता भले दूसरा हाड़ा हा दूसरा म काम आ जाही। हव, एक झन एक्सीडेंट हो गे गा, अभी गोड़ टूट गे गा, अउ गोड़ टूटी त रायपुर लेगे ओला। देखी त अरे, ये तो पूरा टूट गे यार, नइ बने गा, कइसनो करके बना देन साहब। हाँ, वो कतको पइसा लागे भाई, त ये हॉस्पिटल नइ बने, दूसरा हॉस्पिटल में जा, वो डॉक्टर ह दूसरा हाड़ा ल जोड़ के बना देथे किहिस। अउ गिन गा, कइसे? वो तो कहीं हाड़ाच नइ हे भइया, अउ कइसनो करना डॉक्टर साहब बना दे गा। एके झन हे गा, ये गा, गड़बड़ होही। अब प्रयास करथों कि देखिस खिड़की डाहर ले त एक ठन कुकुर मरे परे रहय गा, हे नी? चाक ले ओकर गोड़ ल गोंदिस अउ नान के फिट कर दिस इहाँ, अउ प्लास्टर कर दिस। अतका मत कबड़ हाड़ा ल जोड़िस होही। अउ फिट कर दिस, प्लास्टर करिस, एक महीना बाद आना किहिस। एक महीना बाद जाके प्लास्टर खोलिस, चल रेंग, छोटे बड़े हे, नइ हे। चल दउड़, दर्द होता हे? नइ होय। चल मोटरसाइकिल के किक मार, पिराथे? नइ पिराय। हाँ जाओ, ठीक हो जाएगा किहिस गा। अब दवाई बूटी दे दिस, अब एक महीना घर में रहिस, सबो बने, न दर्द करे न पिराय, न एके ठन प्रॉब्लम होइस ओला। वो गिस फेर डॉक्टर करा, कइसे आहे जी? पिराथे जी? नइ पिराय। छोटे बड़े होथे, गोड़ ह रेंगथस त नइ होय, त किक विक मारथस त पिराथे? हाँ। त सुतथस त रस रस आथे? नहीं। त काबर आय? एके ठन समस्या हे बबा, कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह तंगा जाथे रोगहा। वो तो कुकुर के हाड़ा हे। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। अइसे किहिस नहीं, वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे, वो जीवन भर टंगही उसने। काबर वो कुकुर के आदत हे। अब ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, वो टंगा तेल मैं का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे ददा, हे नी? अब जनम धरे हे त उसने करबे, पशु योनि के हे, पशु म काम आही, हमर में काम आही। त गा, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाली ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाली ना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में जाड़ ठनकही, अगहन पुस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के चोला, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना जी। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, प्रभु के भजन गुण गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, प्रभु के भजन गुण गा ले ना जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दुर्योधन अउ भीमसेन के दोनों के निपटे, उही समय में शकुनी पहुंच गे। भांचे, कथे काय? भीमसेन सन नी सकस भांचा, 10-10 हजार हाथी के बल हे ओकर भुजा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ 100 झन कौरव ल कथस, ओ एके घांव रपेट दिही सब झन ल। त कइसे किया जाए? कथे एक काम कर। कइसे? ते निमंत्रण दे दे ओमन ला गंगा के टाप में खेल के। त खेल के निमंत्रण दे दूं? कथे हव। काबर? अरे मैं कहत हंव तइसे कर जी। कथे ले ठीक हे भाई, लिख दिस गा। हाँ, चिट्ठी लिखना, समाचार मालूम हो कि आदरणीय बड़े भैया युधिष्ठिर, हे नी, गंगा के टाप में खेल के लिए सादर आमंत्रित, दस्तखत दुर्योधन। शकुनी कथे लान महूं कर देथंव। वहू दस्तखत कर दिस। अउ चिपोट के दूत ल दे दिस, जा धर्मराज ल दे देबे। कथे ठीक हे भाई, दूत ह धरिस चिट्ठी ल अउ चले लग गे। कहाँ? गंगा के टाप में। कहे लग गे, ममा, ये चिट्ठी ल त लिखवा दे हस, अउ हमर मन के दुश्मन हे, तेला खवाबो पियाबो जी? कथे अतका अकल रतिस न भांचा, त कब के राजा बन जाते ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? अरे खाना में भीमसेन बर जहर डाल देबो, जहर। अउ जहर डारबो त मर जाही। अब भीमसेन मरही तहन चारों झन ल तइसने मुरकेट डारहूं भांचा किहिस गा। भांचे किहिस नी, दुर्योधन खुश होगे। वो त अइसे करे तहन मोहा जाय आदमी। नंबर 1 के टोनहा रिहिस वो। मइनसे हाड़ा पासा बना हे ते नानमुन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचे अइसे करे गा, वो अइसे करिस नी त मोहा जाय। दुर्योधन कथे, ममा, अब्बड़ हितैषी हस हमर मन के। वो का हितैषी तेला वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रतिशोध ले बर आहे शकुनी। 100 कौरव ल मरवाइस ते कोन मरवाइस? शकुनी त मरवाय हे, हे नी? मोर बहिनी अतक सुंदर हे, तेला ये भीष्म पितामह अंधरा बर बिहाव कर दिस। कइसे? मोर बहिनी अतक सुंदर हे, तेहा पति के अंधरा होय ते अपनो अंधरी बन गे, जीवन के सुख नी भोगे सकिस। हाँ, त मोर बहिनी के जीवन खराब करे नी, तोर वंश ल मैं नाश कर दूहूं कहिके वो शकुनी आके इहां कुटहा बन के हावे। तब 100 झन भांचा मन ल बिगाड़ दिस वो। सब्बो झन ममा मन बने नी रहय, भोरहा मत रह। कइसे? अब भांचा बनाना त राम ला का भांचा, हे नी? हमन मन के भांचा कोन हे? राम। कन्हो डहर जात रथे त कोनो पूछथे, "कहाँ जात हस भांचा राम?" कही। अब रामेच ला भांचा कबे तब बांचबे, अउ कहाँ जात हस भांचा कृष्ण कबे नी, समझ जा तोर ढेंठुल म सखी हो। कंस बनबे त तोर बबा ल बांचबे। त भांचा, राम ल भांचा बनाबे तब दुनिया म जीबे ददा, अउ कृष्ण ल भांचा बनाइस नी त समझ जा ओकर मर्डर होही। कंस ल मारिस नी कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के चरित्र हे जीवन में उतारे के, अउ कृष्ण के लीला हे, ओला सुन के आनंद ले के। त आजकल हमन जरूर रामायण सुनत हन, वो राम के चरित्र ल जीवन में नहीं उतारन, वो कृष्ण लीला ल उतारत हन। कइसे? भगवान कन्हैया आधा रात के बांसुरी बजाय, सब ग्वालिन मन ल बलाय अउ रास नाचे। आजकल के टूरा मन आधा रात के मोबाइल बजात रथे। गड़बड़ होथे नी। वो कन्हैया हे, भगवान हे, सब ओकर अंश हे नी। ईश्वर हे अंश, जीव अविनाशी, ओकर दुनिया कहीं बिगाड़ सकथे? कइसे? अउ ते उसने आधा रात के घूमबे त वो बांसुरी बजे, चल तो ते सीटी बजा, अमरा पारही तोर फोकला छांट दिही, मैं बता देत। कइसे? कन्हैया ग्वालिन मन के दूध दही के मटकी ल फोड़ दे। त एको झन बहू बेटी हौला धर के जात तेला गोटी मार के देख, वो हौला फूटे झन फूटे, तोर मुड़ी जरूर फूटे। बात समझ आत हे भई? त कृष्ण के लीला ह सुन के आनंद ले के, राम के चरित्र जीवन में उतारे के। त आजकल हमन कृष्ण लीला म चलत हन, एकरे सेती जीवन में संकट हे। वो भगवान हे, हाँ, समरथ हे वो, ओकर सन में नी सकन हमन, लीला करत हे वो। अउ राम के चरित्र हे, ओला जीवन में उतारना हे, राम कइसे करिस तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिट्ठी ल दे दिस भीमसेन, अर्जुन, नकुल, सहदेव, युधिष्ठिर बइठे हे, द्वारपाल चले लग गे गा, हे नी? हाँ, अउ जाके प्रणाम महाराज कथे, "आव, आव, कइसे आय?" "ये दुर्योधन महाराज चिट्ठी भेजे हे महाराज।" देखिस चिट्ठी ला, अरे, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय बड़े भैया युधिष्ठिर जी, आप सभी भाई गंगा के टाप में खेल के आयोजन हे। हाँ, दस्तखत दुर्योधन अउ शकुनी। कथे, "का चिट्ठी भैया?" कथे, "खेल के निमंत्रण दे हे दुर्योधन ह।" कहाँ? गंगा के टाप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "त सबो झन जाबो?" कथे, "हव।" त दूत ल कहे लग गे, "त खेले के व्यवस्था हे, दून खाना पीना के घलोक हे।" कथे, अब खाना पीना घलोक व्यवस्था करे हे महाराज। तब भीमसेन खाए पिए म आघू राहय गा। हाँ, खाए पिए वाला होही, जाबोन ददा किहिस। ले जा। अब पांचों पांडव पहुंचिन, ये मन जले आथे, ते मन सुनता बंधा हे, 100 झन। हाँ, देखो रे, एमे भीमसेन ल मारना हे, अउ भीमसेन मर गे, तहन चारों झन पांडव मन ल मुरकेट डारबो, अउ राजा तिही बनबे भांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भोजन में विष डार देना हे, जहर डार देना हे। कथे ले ठीक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुनी रेफरी बन के सीटी धरे, अउ सीटी धर के शकुनी खड़े होइस, कहे लगे, आओ, हमन 100 झन भइया, तुमन पांच झन, त कते मन ल लेगबे त लेग जा हमर भई मन ल। भीमसेन कथे, तुमन सबो झन रहो 100 झन, हमन पांचे झन रहबो। एक पार्टी में हमन, एक पार्टी में तुमन, अइसे कहि दिस गा। हाँ, अब रेफरी बनिस, टास करिन, टास ल जीत गे। कोन मन? पांचों पांडव मन। अब रेफरी बने, भीमसेन कथे, दे, सही निर्णय देबे त तो ठीक हे, नहीं त एक ठन गोड़ बड़े हे तेल छोटे करहूं मैं, बरोबर कर दे। प्रेम से बोल। नहीं भांचा, अब तहूं मन भांचा, वहू मन भांचा हे जी। अब लइका लोग के मैं मतभेद थोरे करहूं जी, कहाथे। अउ सीटी धर के खड़े हो गे। भीमसेन ल कथे, का खेल खेलबो? भीमसेन कथे, एके ठन खेल खेलना हे। का? खुडवा। ओकरे डुप्लीकेट कबड्डी। कबड्डी में फोल डांड़ रथे, ओमे फोल डांड़ नी रहा। खुडवा मई डांड़ भर रथे। हाँ, तग इहां ल खरौद के होत ले ते भाग पल्ला, हे नी, एती मेहंदी के जात ले वो भाग ही पल्ला, हे नी, बीच में मई डांड़ रही, त सांस पुरही ततका जुआन ले जाबे, कतक जुआन ले दौड़बे, एके सांस में कहना हे, खुटू टू टू टू, अइसे, त कतक जुआन ले पुरही। आजकल तो कबड्डी खेलथे ते ठिकाना नी रहा। कबड, कबड कथे, मैं तो आज 4 साल ले कहि दूं उसने, सांस ले लेके नी कबे गा। अइसन नहीं, खेल ह खेल असन होना चाहिए। भीमसेन एक धार खड़े हे, एक धार अर्जुन, बीच में युधिष्ठिर, अगल बगल नकुल सहदेव। अब एती 100 हे कौरव में, एक धार दुर्योधन हे, अब एक धार दुशासन, अब 10-10 हजार हाथी के बल इंकरो म ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नकुल ल कहे लगे, नकुल जा सेंटर करके आबे। नकुल महाराज पतरेंगा सन घास सुंदा, ये चले लगे गा, खुडू डुडू, खुडू डुडू कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुडवा दे बर पहुंचथे, दुशासन ल खिया दिस गा। कोन हा? दुर्योधन हा। दुशासन, अरे पांच झन हे, भीमसेन के बात नहीं हे, कोनो मिले मुरकेट देव की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इमन खेल भावना से नहीं, दुश्मनी भावना से खेलथे। अब पतरेंगा असन लइका गा, नकुल महाराज खुडू डुडू, खुडू डुडू करत हे, टाप ले धरिस हाथ ल खींच दिस गा, अउ जइसे खींचिस हे, त 100 झन रहत मन जाके जझरंग ले कूदिन ओकरे ऊपर। ये पतरेंगा आदमी साट ले तीरिस ते दुशासन के टांग बल ले बुला के खड़े हो गे ओ पार। अब ये जाके कूदिस ते तरी म झपा गे, 100 झन चघे, मसको रे, मसको रे कहा, अउ तरी म ओकरे भई। ओ पाछू डहर ओ नकुल खड़े हे ते कहाथे, "हाँ, चपक, चपक," कहा हे। ओ नकुल ल चपकथन कहाथे, लेकिन नहीं, पर बर गड्ढा खनबे, तिही गड्ढा म जाबे। ओ तरी म रहाथे कथे, "छोड़ो ना रे, छोड़ो ना रे," कि जाके देखथे त ओकरे भई, अल्लर हो गे ददा, अरे, ये बुलकिस ते बुलकिस कइसे? एला देख डारिस अर्जुन कथे, "वाह रे दुष्ट हो, तुमन खेल नहीं खेलत हो, अभी नकुल ह तरी म रतिस ते सबो झन चपक के मार दे रते हो।" घुसिया गे अर्जुन ह। दुशासन ल कथे, "दुशासन, ते जा खुडवा दे बर।" हाँ, दुशासन आथे खुडू डुडू कहे। अर्जुन घुसिया रहय गा, एला धर के पटाखूं अब कहे। एला देख डारिस भीमसेन, "ए अर्जुन," कथे, "काय? कइसे करबे?" "वाह, हमर भई पटकिस तेला नी पटकबो, ए तोर गांडीव धनुष नी होय, हाथ ते। 10-10 हजार हाथी के बल हे, कते डहर फेंकही त ठिकाना नी पाबे। छोड़, छोड़ दे एला, तैला नी पटक।" अरे इहां जही त तो कबे तुमन घुचो, पूरा सेंटर ला छोड़ देव किस। अर्जुन ला युधिष्ठिर कथे, "छोड़ न रे भइया, ओकर मन से खेल।" सब झन छोड़ दीन, ये दबाथे गा, खुडू डुडू, खुडू डुडू। ये मन तीनों चारों झन घुचे, भीमसेन नी घुचे, सरई खंभा सही खड़े हे। एती हाथ ला लमा कहाथे। खुडू डुडू कहत कहत हाथ अइसे हाथ ला लमा पारिस, टाप ले धरिस गा दुशासन ल भीमसेन। अउ ओला तरी डहर खींचे रहय नकुल ला, ये टाप ले डेना ल धरिस अउ भन्नाटी चाले के शुरू करिस। अइसे अउ दू घांव, अउ चालिस नहीं, दुशासन समझ गे बस, ये अलकरहा हे, अइसे करत हे, अउ अइसे कर दिस ते भई गे नी बांचों मैं। अउ जब भन्नाटी चाले शुरू करिस हे, दुशासन कथे, "भई गे भइया, हो गेंव भइया, फोल हो गेंव।" हाँ? मोर भाई ह तो हो गेंव किही, तेला तो 100 झन चपकत रहे, तोला छोड़ दूं? जब बाण नाटी चलिस अउ फेंकिस गा ओला, 2 किलोमीटर में गिरिस, रट ले कनिहा धरे हे, आ पिरात हे, कति नी पिराही गा, फेंकही ते हे। भीमसेन फेंके हे ओला। एकर बाद अर्जुन कथे, मैं जाहूं, कथे, कोई जरूरत नहीं तुमन ला जाए के, मैं जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कथे, तिहीच धरबे, तिहीच, हव, हम जाबो, उहां जाबे अउ धराबे, पाल्टी साफ करवाबे। मैं जात हूं किहिस गा। भीमसेन जइसे, हाँ, मई डांड़ में आके पांव परत हे, दुशासन तो, हाँ, फोल हो गे हे। दुर्योधन एके झन रहय, दुर्योधन कथे, अउ रहय भाई मन ते मन ला, धरो रे, जाने न पाय, एला पटकेन तहन जीत गे रे कहत हे, अपन ह पल्ला तानत हे। अब पल्ला भागही त ए नान नान चिंया मन थोरे धरही रे भाई। यहू मन भागिन गा, भीमसेन तो घुसिया रहय, खुडू डुडू, खुडू डुडू, हाँ, भागत रहय तेला मारे चर्रस ले गा। अउ चर्रस ले परे ते ही इधर अउ नी आय, उधर अउ फेंकाय। अउ जे गिरे ते नी उठे, ए दई कहि कहि परे रहय ओ तो। 10-10 हजार हाथी, है नी, गदा धरइया ए, 99 मन के वजन तेकर हाथ हे, एको कनी जन ही वो। चर्रस ले परे ते नी उठे, भई गे भइया, एको घांव अउ मार दिही, नी बांचन हम। जे गिरे ते गिरेच रहय, खुडू डुडू भागत हे सब। भीमसेन कथे, एके घांव लेगना हे, तो दुर्योधन भागत हे, कइसे करंव? त उही कर भीमसेन सूत गे गा। अउ सुतिस अउ मंतर चलत हे, खुडू डुडू, खुडू डुडू। गिरे रहय ते मन कथे, "वहा रे थक गे रे, जाके धरना हे," के जतका परे रहय ते मन जाके झपइन गा। "भइया, आ भइया, पटक डारे ना," कथे। भीमसेन मने मन में कहय, "हाँ, आओ, आओ, झपाओ।" तब तीरहूं किहिस हे, खुडू डुडू कहत हे। अब परे रहय ते मन आधा झन जंघा ल धरे हे, आधा झन भुजा ल चपके हे, एक झन ल जादा परे रहय ते ढेठू म चघ गे गा। मारे हा, अइसे ओ जादा परे रिहिस होही ओला, रोनहू जी हो गे रहय। मारे हा, कहि ढेठू म चघे, ओतके जुवार दुर्योधन कथे, "धरो रे, जाने न पाय, आत हों," किहिस अउ दौड़िन गा, भागत रहय ते मन। जइसे जम्मो झन आके छीन हे, तब तो भीमसेन उठे लग गे, खुडू डुडू खुडू। हाँ, "धरो रे, जाने न पाय, जोन लोगों के अइसा," कथे, "तोर बबा ल सकबे ओला।" 10-10 हजार हाथी के बल हे तेला। कइसे? हाथ ल टांगिस ते हाथे म झूलत हे, भुजा ल धरे हे, है नी? हाँ, जंघा ल धरे ते मन जंघा म फंसे हे, तीरे लग गे भीमसेन। जाके एके घांव में मई डांड़ ल छील दिस, पूरा पाल्टी साफ। रेफरी एक घांव बजइस गा सर्र के। भीमसेन ओकर कर चल दिन, के झन मरिस हे? अब्बड़ कन, के घांव बजाय हे? रहन भांचा, सांस तो लेन दे जी, बजाहूं किहिस सकुनी। 100 घांव बजवाइस त छोड़िस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कथे, "अउ का हो तो गे खेल, अब चलो खाना पीना के व्यवस्था करो।" उही ला ताकत रहय ओमन, है नी? भीमसेन सुते रहय, गंगा में स्नान करे ल चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करे ल पहुंच गे अउ चारों पांडव बइठे हे, ओ गंगा में स्नान करत रहय। कोन? भीमसेन महाराज। गंगा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ गंगा में स्नान करे ल पहुंच गे। कइसे? कभी भी गंगा में स्नान करो ना, त प्रणाम करके नहाना चाहिए। जगत तारनी गंगा। कइसे? चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, हड़िया के पानी में नहा, गंगा तो का पांव पर लेव नहा, अउ बिना पांव परे जझंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। ये दई ये ददा कहत, पांव नी परबे, सजा नी भोगबे। अब माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो तुमन। हव, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग। अउ दई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, ओ पचरी के छबना उखड़ जाय। नहानी खोली के टाइस ओदर जात हे, कइसे लगवा रहे हे यार? एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइंट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर पिराथे। त तो लइका मन नी नहाय वो। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते या। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, ओ गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन। नहाए के जुवान सी, सी कथे। त ओ सिसरी म का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं। अब बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी म चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट हसो जाई, अउ ददरिया गाबे कोचोर मोचोर हो जाई। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठियाही। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद। ये ताली ल बजाहू का? सब ला ताली ल बजाना हे दाई हो, मन आनंद हो जाए। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भीमसेन गंगा में स्नान करके वापस आए लग गे। चारों पांडव खा के उठ गे हे भोजन पाक, अउ लौंग लैची चाबत हे। ओतकी जुवान भीमसेन आइस गा। हाँ, दुर्योधन, लानो भैया भोजन किहिस गा, एकर आत्मा खुल्ला हे। कहे लग गे भांचे, बस इही मौका हे। हाँ, एकर, है नी, भोजन में जहर डाल दे। लान पतरी किहिस गा, पतरी वाला आइस गा, बिंडल ल धर के एक ठन पतरी ल दिस। भीमसेन पट ले देखिस, "ए, सब बोल दे।" सब ल कुढ़ो दिस वो। अब पतरी जठइस वो अइसे। ले चुपे रहन दे। एक काम करो, ओला उधार सुता दे। कइसे करबो? सुते हे त सुते सुते कोनो गोठियाही ते अच्छा नइ लागे ना। हाँ, ले चुपे चुप ले गो, निपटाओ ओला, हल्लाव मत करो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी फेंक दूहू, कीर्तन बंद हो जाही। अउ रात भर में जुड़ा जाही, ओकर बबा नहीं। ता गड़बड़ हो जाही ना, अइसन नइ करना हे दादा, वो भांठा वांठा म सुता देव, बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, चलो भजन करो, विज्ञापन। एती ल देखना, वो सुते हे तेल देखबे। ये सब तमाशा हे। अब जियत मइनसे ल देखतीन त सुते हे तेला देखा। वो कहीं करे बेचारा, अपन अपन में सब मस्त हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, है नी? कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को ए। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही कहूं मन शुरू करा था। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। ओ भाई गॉड दीवानों का दीवाना। I got दीवानों का दीवाना। I got था प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना।